मंदिर ओवर ब्रिज तले देखुन जो रेलवे ब्रिजटा सेठी हाफटा देखि को दिन होइछि देखुन रविवार दिन हमर समान टाइम होछि 6टा अधे बेलकु ई हाफटा हैला कोयला गाड़ी हमें माजीगौरी मंदिर माने सेपटे हमें जेके जाइतु हमें दसरा मंडप देखि आसिला समय से जो माजीगौरी किंतु काली मु जाई वीडियोटा बनेले रास्ता परिस्थिति देखले केंदी लोक जीवा आशा करले एति पाई दायी के है आज्ञा एति पाई दायी है सरकार और प्रशासन ही दायी देखो कि प्रकार गाड़ी जाउछ अपन के देखु आ बेसी किछि कहले प्रशासन को एटा सूचे दउछि जे देखो तो आगामी दिन रे रास्ता टिके मरामती शीघ्र कर दियौ डबल इंजन सरकार म अनुरोध करूछि आ गुटे कथा कहूछि खाली हमें प्रशासन को दोष देले हेबो हमें भी निजे सचेतनता हेबा दरकार रास्ता जे को कारण आगे दिन थिला मो कथा मु कहूछि 85 85 मचर आगे हम गोटे साइकिल किनबा हम पाखर पैसा नथिला आगे एबे देखिए गुटे गुटे घरे चार चारटा केटीएम बाइक यूज करछुले और केटीएम बाइक रो मतलब कोन स्लो रे चली बनि आगा ताको कंट्रोल करू ताको स्पीड दरकार रास्ता परिस्थिति देखुछि जो केटीएम बाइक चलोछन आज का डेट रे कम बयस पिला बने आ एक्सीडेंट काहे हेबन कोन एति प्रति प्रशासन दायी नै हमरी लोक दायी हमें दायी हमर परिवार लोक दायी जो एक्सीडेंट होछि कोन पाई कम बयस पिला बने एटा केटीएम बाइक चलेगा कथा देखुछि 10 वर्षर पिला 15 वर्षर पिला 20 वर्षर पिला ସେମାନେ कोन चलेगा ठीक बयस है तांगर किंतु एसो जो चलोछन केटीएम बाइक ता जो द्वारा द्रुत गति रे जाउछन गाड़ी को गाड़ी करके एक्सीडेंट हुआ ये हफ्ता जो हुआ कब हुआ ये हफ्ता जो हुआ कब हुआ सरकार ने अनुरोध केमती रास्ता का भलरे मरामती करंतु आ रायगड़ा ओवरब्रिज तो एपोर्ट मरामती कले खाली सरकार हमर गैस छाड़ी देले आ तळे जो परिया मार्केटटा थिला परिया मार्केट को अन्य जगह ताकू ये कले ड्राइवर कोन काम देला एबे पर्यंत आपन को ओवरब्रिज काम होई पाले नै आज्ञा कोन तो एति प्रति सरकार दायी ना हमर लोकल लोक दायी ड्राइवर है के दायी हेबनी एति प्रति सरकार प्रशासन ही दायी आ हमर लोक कितने बजे हुआ होगा सचेतनता हेले आज ये सब काम हबो 10टा 11टा समय रे कल राती एक्सीडेंट आइछि देखु भयानक एक्सीडेंट सब ड्राइवर जाई के मेडिकल हॉस्पिटल देखु परिया मार्केट आउ देखु तेणु विनीत अनुरोध प्रशासन को मोर विनीत अनुरोध रायगड़ा प्रशासन तुरंत आर प्रतिकार करतो आ जय श्री राम जय माजी रास्ता भी जाम होछि देखो रास्ता हवा द्वारा पब्लिक लोग बहुत कुछ हैरान होउछन्ते हैरान हवार कारण कोन पब्लिक लोग हैरान होउछन्ते एति प्रति माने मु जनसाधारण को आम प्रशासन को मैं अनुरोध करुचे टिके सचेतनता हुंतु।